मरेगा मरेगा खुदा नहीं तो पुत्र के छड़ छड़ियो मेरी मुझे बेगना के न कुछ मरेगा तुझे पुत्र के माफी न कदा भी न जो तक तुझे पुत्र असा अमीरन जे दस्तूर मिटाइण जी कोशिश कई है असा अमीरन जो दस्तूर हले तो ऐनी क़यामत ताईं हलंदो हाँ मोहतार हिकिड़ो दफ़ो छॾियो असां हितां लॾे हलिया वेंदासीं कोठी तव्हांजो छॾे वेंदासीं मां इन खे सम्झाईंदुमि वरी न ज़ालमन का माफी न कर मां गोठ न पर हिनन का दुनिया जलाईंदुमि बड़ा हाणे तुंहिंजे पुट खे माफ़ी न पर हिनखे सजाए मौत मिलंदी मौत शरबत तुझे पुट नागन जे ॿिन्ही में हथ विधान उन जो बचण मुश्किल आहे हाणे हिन जी ज़िंदगीअ जो ॾींहों हमेशा जे लाइ विसाए छॾ ठीकु आहे भतार त पोइ कयोसि था रब जी राह में रवानो बाबा ठवाराऊ कन खोले बुधी छड़ियो अगर जे कंहिं बि हिन जी मदद कई ऐं हिन सां लाश खणण में हेल्प कई त पोइ उन जो जेकॾहिं हिन जो लाश दफनाइण में तो मदद कई त पोइ इन जो अंजाम भी इहो ई थींदुई को भी मदद न करे ये हिन जो लाश झंग जा जानवर खाई असां खे दो ॾियनि ॻाल्हि ॿुधो इहो ई थी असां अमीरनि जो दस्तूर मिटाइण वारो जो हशर ऐं तुंहिंजो हशर बि इहे ई थींदुई अचो दस्तूर हलियो